ए भौजी। हाँ। ए भौजी। बोल ना। अरे खोल तो वो। अरे नंदलाल, तुमन हरा जी। या, भैया हवय का भौजी? नहीं, वो तो काम में गे हे। सुन ना भौजी। हाँ। मैं बैठ जाऊं का ए मेर वो? नहीं, नहीं, ए मेर मत बैठा जी, तुमन थोड़ा ओ करा जाके बैठा दुरिहा में। ओ मेर बैठंव? हाँ। सुन ना भौजी। का हे? भैया कहाँ गे हे वो? वो काम में गे हे जी। काम में गे हे? हाँ। वो का हे, मैं एकर नाम से आए हंव। हाँ। थोड़ा मोर घर में काम हे, सामाजिक वाले। हाँ, हाँ। तो थोड़ा वो चाय नाश्ता पानी बांट वो डाल देती, ओकर नाम से आ रहे हंव भौजी। अच्छा, संग देहे बर। हाँ, हाँ। सुन ना, बैठंव, कोई तकलीफ ना हे? नहीं, नहीं, उही करा बात कर जाए। कोनो तकलीफ नहीं, कोनो तकलीफ नहीं हे। एती बर झन आहा। या सुन ना तो भौजी। का हे? एक गिलास पानी दे देते, काय प्यास लगत हे, पी लेतेंव, त मैं निकल जातेंव। हाँ, चलो ठीक हे। हाँ, ले चल। भारी स्मार्ट दिखत हस भौजी, का बात हे वो? बाजार जाहूँ कहिके तैयार हो रहे हंव जी। बाजार जाए बर? हाँ, संझा कुन लेगी तुम्हर भैया। हाँ। ये दरवाजा कैसे खुलना है? रा, रा, रा। अब मैं निकलत हंव, जात हंव, भैया ही बता दे। हाँ, हाँ, ठीक। रुक रे साले, मोला देखेस तहन ते भाग गेस ना। रुक, रुक, रुक बेटा, रुक, रुक। मैं सब जानत हंव, सब जानत हंव। आई। का होगे जी? काय? काय? अरे मत मार। काबर मारत बहुत मार डारे हो अब। अब बिल्कुल मैं नहीं सहने वाली। हाँ, बोल, बोल। कान खोल के सुन ले रहा हूँ, दोबारा मोला हाथ मत लगाना। हाँ, बोल। ओ हा, ओकर घर में निमंत्रण आ रहिस हे। हाँ। कि ओकर घर में छट्ठी कार्यक्रम हे, तिहाँ भैया चाय नाश्ता पोरसे ल भेजना भाभी कहिके। हाँ। तब मैं केहेंव ठीक हे कहिके, त एक गिलास पानी मांगिस त का गलत कर दे हंव जी मैं ओला दे के पानी? अरे पगली, आज वो टूरा ल बुलाहस नंदलाल ला, काली जुआर मैं काम में जाहूँ, अउ कोई दूसरा टूरा ल बुलाबे, परन दिन कोई अउ दूसरा टूरा ल बुलाबे, ये सब चीज ना मोला बर्दाश्त नहीं होत हे। तुम्हला बर्दाश्त होय कि मत होय, लेकिन जेन सच्चाई तेला मैं बता दे हंव। अउ अइसना करहू नहीं त मैं अपन दाई घर चल देहूँ। अरे नहीं, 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 वैसे कोई बात नहीं। चल, चल, चल घर में चल। ले, ले चल ना, तेल में मालिश कर दूँ, डॉक्टर घर ले दूँ, ले चल। ले चल, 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 चल। ले चल, कति परमा परे हुआ। ले, सूत जा, सूत जा, सूत जा, सूत जा। सूत जा का तो कतना दर्द देथे हो। ले, चुप ना, चुप ना, सो जा, सो जा, आराम कर ले। कतना दर्द देथे। अब्बड़ मार परे हंव, गलती मोर से होगे वो रानी, मोर, ले, सूत जा, सूत जा। चल, महूँ एक आध घंटा आराम कर लेथंव। ले, सूत जा ना। हाँ, ले, सूत जा। हाँ। ले, हाँ, हाँ, ले, चल। ए बाई। हाँ? ले, ते घर बुता ल ते कर ले। हाँ। रांध गढ़ डलबे, अब महूँ हा काम में जाए बर निकलत हंव। हाँ। है ना? हाँ, हाँ। जल्दी आहा। हाँ, हाँ, जल्दी आहूँ, छुट्टी होही तहन तुरंत आ जाहूँ ना। हाँ। हाँ, हाँ। सब काम निपटाना है। हाँ, हाँ, हाँ। अरे, ये कोन टूरा हे? साले एकदम चश्मा वश्मा, बेल्ट, जींस कसे हे, अउ साले मोरे घर डहन जात हे। रुक, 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 रुक। काय करथो मला, मैं देख तो लेथों। हाँ, हाँ। आई गए, ढोल, ढोल का। आवाज दो, आवाज दो। आवाज दो। ए भाई। कोन हे सुबह सुबह? काय भैया, कोन हो तुम? ए साहब से बात कर। ए ढोलढोल का घर यही है? हाँ, मैं ओकर पत्नी हूँ। अच्छा सुनो ना, ये आवास वाला आया है योजना। हाँ। कहाँ है आपका पति, हस्बैंड? वो तो ड्यूटी गए हैं। तो अभी फोटो लेना था, एक सेल्फी। हाँ, ये घर के सामने में क्या है ना? एकरे ले लेना। हाँ, अब वो नहीं है तो अब इसी का लेना पड़ेगा। हाँ, एकरे ले ले भाई। चलो। हाँ। इसको पकड़ो। तुमन फर्जी थोड़ी हो। फर्जी नहीं, आवास वाले हैं हम लोग। आपका घर बनेगा। हाँ। देख ले पढ़ चलो, के। खड़ा हो। आई हाँ। ये दे ढोल ढोल। फार्म वार्म भरा था ना, फार्म? हाँ, हाँ। हाँ, हाँ। आपका घर आ गया है। ठीक है ना? हाँ, हाँ, हाँ। आपका घर लेंटर का बनेगा। हाँ, चलो। चलो, खड़ा हो जा। खड़ा हो जा। हाँ। हाँ। चल, खींच दे भैया। एला मुड़ी ल ढाँक लेथँव, एक कन, एक कन। चलो। हाथ को मत जोड़ो ना। अरे, मैं चुनाव प्रचार वाले हो। अरे, ऐसे, ऐसे तो हाथ में निपोर के खड़े रहो। एक नंबर भौजी हे, एकर करा ना फुल एंजॉय करथन ना भाई। पागल है तो विश्व सुंदरी कस दिखत हे यार। नहीं, नहीं। है ना, आय बाय खिंचवाबे, मैं है ना, ओला धर धर के ऐसे ऐसे करूँ, ठीक है? पोज बना, बना, पागल, हाँ। मैं तो देखा था यार, ठीक है ना? हाँ, हाँ। हाँ, ले, चल, चल, चल। हाँ, रेडी हो ना? हाँ। हाँ। ले ना, हाथ ला थोकन ऐसे कर। तैं ना, जेतके अच्छा अच्छा फोटो खिंचवाबे नहीं, हाँ। ओतके मस्त बनही तोर घर ह। ऐसा ही मा? हाँ। त मॉडल मॉडल जैसे। हाँ, हाँ। ये कतका सुघर, मोर घर भी अच्छा दिखी ना। एकदम। हाँ, तो भारी सुंदर। ले तो। नहीं, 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 थोड़ा दूसरा पोज दो। हैं? दूसरा पोज दो। बढ़िया लगत हे। जहर लगत हे, माँ कसम। पसीना घलो निकलत हे। अउ? पोज दूसरा दिवाओ ना। हाँ, ऐसे कर ना। ऐसे। ये कैसे करथस दादा? मस्त है। ऐसन वाला नहीं खींचान हमन। ऐसे में बढ़िया बढ़िया ना साहब। एक नंबर तो आ रहा है। चलो, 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 हाँ? चलो, चल। चलो, चलो। मारी है ना, त तोर घर एक नंबर बनी। मोर साथ में खिंचाबे त। हाँ। हाँ। सुनो ना। ठीक है साहब, ठीक है। ठीक है, अब ना, अब सिंपल वाला पोज चाहिए। सिंपल वाला। क्या है, तीन चार फोटो खिंचवाना पड़ता है। कभी कभी लो हो जाता है नेटवर्क। हाँ, हाँ। है ना, तीन चार पोज चाहिए रहता है। बोलो, चलो, बोलो, घूमथे तो नहीं आवे। तो तुम्हारे मुंह में आगी लगे हो। तीन चार पोज चाहिए ना। ओ, पहली बताना रहिसे ना। नेटवर्क का प्रॉब्लम हो जाता है ना। प्रॉब्लम, तीन पोज चाहिए, चार पोज चाहिए, चार के फोटो खींच के तुम्हारा लाज नहीं लगे? चलो, सिंपल वाला सीन लो, सिंपल वाला, मस्त। सिंपल वाला। ऐसे, एक नंबर। बस, बस, बस। बढ़िया लगिस ना साहब? बस, बस, बस। हाँ। रेडी? हाँ, हाँ। मुचमुचा थोड़ा हल्का से। एक नंबर। चलो, आ गया, हो गया। हो गया, हो गया। बहुत बढ़िया। ठीक? हाँ। एंट्री के लिए हो ना? हाँ। हाँ। जय राम की। हाँ, हाँ, जय राम की। जाओ। हाँ। चलो, ठीक, ठीक है। औरत, ए बाई। हाँ जी। बाई, खोलिए न दरवाजा। आइए न बाहर, आइए। आइए। खाना बन गे होही? हाँ। बन गे ना? बना ले। तो ऐसा कीजिए ना, ऐसा कीजिए। नहीं, नहीं, ऐसा कीजिए, बोल रहा हूँ, ऐसा। नहीं, नहीं, ये ऐसा कीजिए ना, ऐसा कीजिए ना, ऐसा कीजिए ना। तुमन कैसे करथा जी? और सिंपल कीजिए, सिंपल कीजिए ना। तुमन ला कोन बोलिस? बस में तुम्हारा ऐसे कैसे हो? साले, साले ने, कै झन डौका हो गे, कै झन डौका हो गे, हाँ? मत मारो। हाँ? ऐसा कीजिए, वैसा कीजिए, ऐसा तो ऐसे कैसे? ते मिनी, ते मोर घर ले निकल, ते घर ले निकल। और ऐसे, ऐसे। उठ, उठ, उठ। ओ कोन हे दू झन आ रिहिसे? चुप, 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 चुप। कोन आ रिहिस दू झन, कोन टूरा हे? अरे पागल आदमी, ओ मन अटल आवास वाले मन रहिसे, अटल आवास बनाथे, आवास योजना वाले मन रहिसे। ये घर ला टोर के हमन अच्छा घर बनाबोन बहिनी, जइसने जइसने ते फोटो खिंचाबे, तइसने तोर घर बन जाही किहिसे। वो ऐसे करेगा और ये यूं करेगा तो घर अच्छा बनही किहिसे। अच्छा अच्छा पोज देबे तो अच्छा अच्छा तोर घर ओइसने मॉडल मॉडल कस बनही किहिसे। ऐसे का? और नंगत के छोड़ दे। गलती हो गे, गलती हो गे बाई, गलती होगे, गलती होगे, ले ओ दाई, मार परेंव, गाल ओठ फूल गे। चल घर में चल लक्ष्मी, गलती ले, चुप, चुप, चुप रानी। मैं जानत हूँ कि आप मन मोर ऊपर शक करत हो, लेकिन मैं एला कैसे बयां करके बताऊँ आप मन ला कि मोर नेचर गंदा नहीं है, मैं गलत नहीं हूँ, लेकिन आज ये बात ला बोले बर मोला ये करे ल पड़ही और मैं जाहूँ। खैर छोड़, किस्मत की बात है, कैसे समझाऊँ मैं आपको? ए बाई, सुन तो, सुन तो, का होगे? का होगे? काला बोलत रहे हो? काय बोलत रहे हो? बता ना, बता ना। देखो जी। लक्ष्मी, ओए। अच्छा, मोला एक बात बताओ, तुमन ह मोर पर तुमन शक काबर करथो? आए दिन मोला मारपीट करथो। अच्छा, एक बात बताओ, आप मन मोर ऊपर शक करथो ना? हाँ जी। हैं? हाँ। शक करथो ना? हाँ। इही शक के वजह से आज हमर पारा, बस्ती, आस पड़ोस, गांव, शहर, यहाँ तक के हमर पूरा छत्तीसगढ़, ऑल इंडिया अउ विदेश, पूरा विश्व म हर जगह म हाहाकार मचे हुए हे। शक करना मतलब बहुत बड़े गलत काम करना होथे जी। शक के नाम से फांसी लगाथे, हाँ। कोनो आगी म जल के मरथे, सही बात है। कोनो ट्रेन में जाके कट के मर जाथे, अउ कोनो ककरो साथ जोर जबरदस्ती तनाव में आके जेन करम ला नहीं करना चाहिए, ते करम ला करके भाग जाथे किसी के साथ में। बहुत बढ़िया बोले हो। अतिक दिन ले मोर आँखी नहीं खुले रहिसे, अब तुमन बताएव ना तो मोर आँखी खुल गे। जैसे मोला अधिकार हे, हाँ। गाड़ी, मोटर, रेल, ट्रेन, गाड़ी घोड़ा चलाए के, हाँ। उसनो नारी मन ला भी अधिकार हे, है ना भाई? हाँ। सब हा नारी और का किथे, नर कहे या नरवा कहे, जैसे भी कहे, हाँ। पति कहे, पत्नी कहे, सब कहे, एक समान हे। हाँ। सब ला एक नजर से देखूं। अउ मैं दू जिनिस साथ जेला ढोल ढोल किथे, हाँ। आज मोर आँख खुल गे। तो भाई हो, दीदी हो, आप मन ह कोई शंका समाधान मत करहू, काबर कि शक के कोई इलाज नहीं है। सही बात। जय जोहार, जय छत्तीसगढ़।